हरि ओम। विष्णु सहस्रनाम स्तोत्र। हरि ओम। विश्वं विष्णुर्वषट्कारो भूत भव्ये भवत प्रभु भूत क्रद भूत भद्भावो भूतात्मा भूत भावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तात् नाम परमागतिः अव्ययः पुरुष साक्षी क्षेत्रज्ञो अक्षर एव च योगो योग विदाम नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंह वपु श्रीमान केशवः पुरुषोत्तमः सर्वः शर्वः शिवः स्थाणुर्भूतार्दिनिधिरव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः स्वयंभू शंभुरादित्यः पुष्करशो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो हृषिकेश पद्मनाभो अमर प्रभु विश्वकर्मा मनुस्वष्टा स्थविष्ठ स्थविरो ध्रुवः अगायः शाश्वतो कृष्णो लोहिताक्षः प्रतदर्णः प्रभूत स्त्रीक कुबधाम पवित्रं मंगलं प्रमम् ईशानः प्राणादः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदन ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रम क्रमः अनुत्तमो दुराधर्षः कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेशः शरणं शर्म विश्वरेता प्रजाभव अह संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः अजस् सर्वेश्वर सिद्धः सिद्धिः सर्वादिर्जयुतः वृषाक पिर्मेयातमा सर्वयोग विनिसृतः वर्सुवः सुमनाः सत्या समात्मा संमितरस्मः अमोघ पुंडरीकाक्षो वर्षकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा विश्वयोनिः शुचिश्रवः अमृतः शाश्वत स्थाणुर्वरारोहो महातपा सर्वगः सर्वविद्भानुविवर्वक्षेणो जनार्दनः वेदो वेदविद्व्यङ्गो वेदांगो वेदवित्कविः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहुश्च चतुर्दुष्ट चतुर्भुजः भ्राजिक्षुणो भोजनहं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसु उपेन्द्रो वामन प्राशुरमोघः शुचिरुर्जितः अतीन्द्रः संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधु अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः मेधामुनि महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश्य वपुः श्रीमान् मेयात्मा महाद्रिधक महेशवासो महाभर्ता श्रीनिवास सतांगती अनिरुद्धः सुरानंदो गोविंदो गोविंदापतिः मरीचिर्दं मनोः हंसा सुपर्णो भुजंगोत्तमः हिरण्यनाभ सुतापा पद्मनाभः प्रजापति अमृत्यु सर्वदक्षिंह संधाता संधिमान स्थिरः अजो दुर्मर्षणः शास्ता विश्रुतात्मा सुरारिरः गुरुर्गुरुतमो धाम सत्यः सत्ये पराक्रमः निमिषो अनिमिषः स्रगवी वाचस्पतिर्रुदारधी अगणी ग्रामणी श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः संप्रमर्दनः
अह संवर्तको वहनीरनीलो धरणीधरः सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वधृगी विश्व भोगविभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जहनो नारायणो नरः असंख्ययो अप्रमेयात्मा विशिष्ट शिष्ट कुच्छुछुई सिद्धार्थ सिद्ध संकल्पः सिद्धिद सिद्धि साधन वृषहि वर्षभो विष्णुर्वृषपर्वा वृक्षोदर वर्धनो वर्धमानश्च विविक्त श्रुतिसागर सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसु नैकरूपो बृहद्रूपः क्षितिष्टविष्टः प्रकाशनः ओजस्ते जोधूतिधर प्रकाशात्मा प्रतापनः हृदय स्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशु सुभास्कर धूतिः अमृतां शूद्भवो भानुः शशबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगतः सेतुः सत्यधरं पराक्रमा भूतभव्ये भवन्नाथ पवन पावनो अनलः कामः कामकृतकान्तः कामः कामप्रदः प्रभु युगादिकृद्युगावर्तो नैकमायो महाशन अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्तजितः हरि ओम् इष्टो अविशिष्टः शिष्टेतः शिखण्डी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृतकर्ता विश्वबाहुर्महीधरः ऐचयूत प्राथितः प्राणः प्राणदो वासवानुजः अपां निधिरधिष्ठानं प्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्दः स्कन्दधरो धूर्यो वरदो वायुवाहनः वसुदेवो बृहदत् भनूरादिदेवः पुरन्धरः अशोकस्तारणस्तारः शूरः शौरिर्जनेश्वरः अनुकूलः शतावर्तः पद्मी पद्मनिभीषणः पद्मनाभो अरविन्दकाक्षः पद्मगर्भ शरीरभृत महरधीरवृद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलः शर्भो भीमः संयज्ञो हरवीरहरि सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सह महीधरो महाभागो वेगवान् मिताशिनः उद्भवः शोभवनो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुह व्यवसायो व्यवस्थानः संस्थानः स्थानदो ध्रुवः परर्धिः परं स्पष्टः तुष्टः पुष्टः सुभीक्षणः रामो विरामो विर्जो मार्गो नेयो नयो अनयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो अधरं विदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राणदः प्रणवः पृथुः हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्यापतो वायुर्धोक्षज ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्टि परिग्रह उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारः स्थावरस्थाणु प्रमाणं बीजं व्ययम् अर्थो अनर्थो महाकेशो महाभोगो महाधन अनिर्विणः स्थविष्टो भूधर्मयूपो महामख नक्षत्रनेमीर नक्षत्री शमः श्यामः समीहनः यज्ञ ईजयो महेज्यक्ष क्रतु सतरं सतांगति सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानी मुमुत्तमम् सुव्रतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृत मनोहरो जितक्रोधो
वीरबाहुर्विदारण स्वापन सब वेशो व्यापी नेकात्मानैककरं कृत वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वर धरम गुब धरम क्रध धर्मी सदसक्षर म अक्षरम अविज्ञाता सहस्राशुर्विधाता कृतलक्षण गभस्तिनेमिः सत्वस्तः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देव भृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातन शरीर भृत भद भोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणा सोमपो अमृतपः सोमः पुरुजिते पुरुषोत्तमः विनियोजयः सत्यसन्धो दाशः सात्वतांपति जीवो विनीता साक्षी मुकुंदो अमित विक्रमः अम्भो निधिरन्तरात्मा महोदधीशयोऽन्तक अजोमहराः स्वाभाव्यो जीता मित्र प्रमोदन आनंदो अनंद अनंदो गणदः सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षिः कपिलाचार्यः कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशङ्गः कृतान्तकृतः महावराहो गोविन्दः सुषेणः कनकान्दी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्र गदाधर वेदासाङ्गो अजितः कृष्णो दृढ संकर्षणो अचयुतः वरुणो वारुणो वृषः पुष्कराक्षो महामना भगवान् भगवाः नन्दी वनमाली हलायुध आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गति सत्तमः सुधन्वा खंड परशुदारुणो द्रविणप्रदः दिवस्प्रक सर्वद्रग व्यासो वाचस्पतिर्योनिज त्रिसामासामगः साम निर्वाणं भेषजं भीषक संन्यास कृच्छमः शांतो निष्ठा शांतिपरायणं शुभांगः शांतिदः स्रष्टा कुमुदः कुवलेशय गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिर्वर्ती निर्वृत्तात्मा संक्षेप्ता क्षेम कृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपति श्रीमतांवर श्रीदः श्रीशः श्रीनिवासः श्रीनिधि श्रीविभाविवर्णः श्रीधर श्रीकराश्रेयः श्रीमालकोत्रयाश्रयः स्वक्षः स्वङ्गः शतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा अविधेयात्मा सत्कीर्ति अच्छिन्नन् संशयः उदीर्णः सर्वतश्चूशूरः नीशः शाश्वतस्थिर भूषयो भूषणो भूतिर्विशोकः शोकनाशन अर्चिष्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधन अनिरुद्धो अप्रतिरथ अप्रद्युम्नो अमित विक्रम कालनेमि निहावीरः शौरिः शूर्जनेश्वर त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशवः केशिहा हरि कामदेव कामपालः कामिकान्तः कृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णुर्वीरो अनन्तो धनञ्जयः ब्रह्माण्यो ब्रह्मप्रद ब्रह्मा ब्रह्म विवर्धन ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाकर्मो महाकर्म महातेजा महोरग महाक्रतुमर महायज्वा महायज्ञो महाहवि स्वयः स्वतप्रियः स्तोत्रं स्तुति स्तोतारणप्रियः पूर्णपूर्यता पुण्यकीर्तिर्नामयः मनोजव स्थिर्थिकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वसुदेवो वसुर्वसु सुमना हवि सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायण
शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवास सुयामुनः ॐ भूतवासो वासुदेवः सर्वासु नीलयो अनलः दर्पः दर्पदो दुरप्तो दुर्धरो ऐथापराजितः विश्वमूर्तिर्महामूर्ति दीप्तमूर्तिः मूर्तिमान् अनेकमूर्तिः अव्यक्तः शतमूर्तिः शतानन एकोनेक सवहकः किं यत्ततः पदमनुरत्तमाम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सल सुवर्णर्वेणो हेमांगो वरांगश्चन्दनांगदवी वीरः विष्मशून्यो घृताशीर्चलश्चलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृक सुमेधा मेधजो धन्य सत्यमेघाधराधर तेजो अवरशो धृतिधर सर्वशस्त्रभृतांवर प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशंगो गदाग्रज चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहुश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावः चतुर्वेदः विवेद विवेकपातः समावृतो अनिर्वृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिरः शुभांगो लोकसारंग सुतंतुस्तंतुवर्धन इंद्रकर्मा महाकर्मा कृत्यकर्मा कृतागम उद्भव सुंदर सुंदो रत्ननाभ सुलोचन अर्को वाजसन शृंगी जयंतः सर्वविजयी सुवर्णबिंदुर्शोभ्यः सर्ववागीश्वरेश्वर महाहृदो महागर्तो महाभूतो महानिधि कुमुदः कुंदर कुंद प्रजन्य पावनो अनिल अमृतशो अमृतवपुः सर्वज्ञ सर्वतोमुखः शुलभ सुव्रतः सिद्ध शत्रुजिच्छत्रुतापनः न्यग्रोधो धूमन्दबरो अश्वस्थश्चात्थानुरान्ध्र निषूदनः सहस्राक्षिः सप्तजिह्वा सप्तधा सप्तवाहन अमूर्ति नघो अचिन्तयो भयकृद अभयनाशनः अणुर्बृहत् कृशः स्थूलो गुण भ्रन्निर्गुणो महान् अधृतः सधृतः स्वास्यः प्राङ्गवंशो वंशवर्धन भारभृत कथितो योगी योगीशः सर्वकामदः आश्रमः श्रमणः शामः सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डोदम इतादमः अपराजितः सर्वसहो नित्यन्ता अनियमो अयमः सत्त्वान् सात्विक सत्ये सत्यधर्मपरायणः अभिप्राये प्रियाओ अर्हा प्रियकृत पीर्ति वर्धन विहाय सगतिर्ज्योतिः सुरुचिहुत भुग विभु रविर्विरोचनः सूर्य सविता रविलोचनः अनंतो हुत भुग भोक्ता सुखदो नैकजो अग्रज अनिर्विणः सदामर्षि लोकाधिष्ठानं भूत अद्भुतः सनातनतमः कपिलः कपिर्व्ययः स्वस्तिदः स्वस्तिकृत स्वस्तिः स्वस्ति भूक स्वस्ति दक्षिणः अरोद्र कुंडली चक्री विक्रम यूर्जित शासनः शब्दातिगः शब्दसः शिशिरः शर्वरीकरः अक्रूरः पेशलो दक्षो दक्षिणा शमिणावर विद्धत्मो वीतभयः पुण्यश्रवण कीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुस्वापन नाशनः विरहारक्षण संतो जीवनः पर्यवस्थितः अनंत रूपो अनंत श्रीर्जित मन्युर्भयापः चतुर्श्रो गंभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः
अनादिर्भूर्भुवः लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनील्यो धाता पुष्पहासे प्रजागरः उद्धवगः सतपथाचार प्राणद प्रणवः प्रमाणं प्राणनिलयः प्राणभृत प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्यु जरातिगः भूर्भुवः स्वस्ततरुस्तारः सविता प्रपितामह यज्ञो यज्ञपतिर्यज्वायङ्गाङ्गो यज्ञवाहन यज्ञभ्रद यज्ञकृत यज्ञभूक यज्ञसाधनः यज्ञान्तकृद यज्ञगुह्य मन्नाद एव च है आत्मयोगी स्वयं जातो वैखानः सामगायनः देवकीनन्दनः स्रष्टा इक्षितीशं पापनाशनः शङ्खभ्रन्नन्दकी चक्रीशाङ्ग धन्वा गदाधर रथाङ्गपाणिरक्षोभयः सर्वप्रहरणायुध ॐ नमः इति वनमाली गदीशाङ्गी शङ्की चक्री च नन्दकी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो अभिर्षतु श्रीवासुदेवो अभिर्षतु ॐ नम इति हरि ओम